फिरो भले फिरणो कईं नी, बात पक्की करणी भाई। एक बात में तो खड़ा हो जाओ कि भाई मैं ओ काम करां। जण देखो, के बिन निर्णय भक्ति करे न बे नर नारी बे काम, के भड़ बैठी खाता फिरे वे किण ही न पुगेला गाँव। थे निर्णय करी बिन भक्ति करी तो थे की गाँव नी जाओ। हाँ, एक नेम राखो तो नेम ने बहुत दोरो है, नेम राखणा बहुत दोरो है। हाँ, पर मगदार भक्ति हो रही है, जे राखो परो नेम, तो बस बीच तोड़ो मत, बस खर्चो आवे तो आवे। हाँ, तो जे आ बात कुण लिखी? महाराज खंड पिंड री बात लिखी, वो खंड है, पिंड है, और ब्रह्मांड है। खंड पिंड जिम्मे तो है ही। सुर धर पाताल लोक, जिम्मे पाताल का नाग लोक, अने सुर्ग लोक, अने नर लोक, मर्द लोक है, नर लोक है, सुर नर धर पाताल। तो महाराज लिखी देखो, पूरा गुरु मिलिया साची सुध पाई, रटो राम नाम आछी पुळ आई। की आछी पुळ? के 84 लाख जिया जोण में मान को तुम्हारो पुळ आगी। के पाई नर देह भरत खंड आयो, बसे इंद्र ब्रह्मा ऐसो तन पायो। के आछी पुळ कई आई? के भरत खंड में नर देह मिल गई अपने। के दीवी सुझ सारी लिया गर्भ वाचा, किया कौल हर सूं करो बोल हाचा। अरे मिनखा, थे गर्भ में आने भगवान धर्मराज कने कहूँ लिखा रहा के मैं भजन करो, मान के जाओ, नर तन दे दो माने। के ओ प्रभु मानव तन दीजो इण भरत खंड के माई। के कई करो रे? के केवल भक्ति करो संत सेवा, के और करो कछु नहीं। के तो आया कर की ढूका, हैं? के जतो सत सांभ्या तपो त्याग कीना, हुआ शुभ कर्मी सुर्गादिक लीना। अब महाराज करणियों ज्ञान बतायो। करणियों ज्ञान हाचो है। कोई नी, पण करणियों ज्ञान करड़ो घणो है। नेम राखणो, पक्को ही राखणो पड़े। कई गयो कि जतो सत सांभ्या, जिको सत्य पर जतीपणो राखे नी, जिके महाराज नी है, जिके भगवाली ओढ़ का, नन नन रामधारा सदे कने भगवाली के ए जती बाजे। ए जती वे हपने में लुगाई ने हपनो आ जा, लुगाई रो तो यो जत टूट जा। आ लकड़ी लुगाई रे हाथ नी लगावे। अने फोटो ले के फोटो खोंचोड़ी लुगाई देख ले तो समझ गया था कि ये फोटो खोंचोड़ो है, बीच में जती देख ले तो जत भाग जा। इतनी करनी दोरी करनी। कहो कि तपो त्याग कीना, तपो है कि सब रो त्याग कर दे। तो वो कठे जाई कि हुआ शुभ कर्मी, वे शुभ कर्म भेळा कर लिया, घणा घणा शुभ करिया। जो राजा कर्ण हुयो, जो हरिश्चंद्र हुया, एड़ा दोनी हुया, जो पूरा राज लुटा दिया। वे कठे गया कि सुर्गादिक लीना, स्वर्ग में गया। वे कई करियो, अठे पुण्य नी करी, और दान पुण्य यज्ञ करिया, अन वो पुण्य लेन हाथ गया, जाओ तो स्वर्ग में हूँप दियो, अन वो पुण्य जमा होगी, रुपया लेन गया तो होटल में जमा होगा, अन 5 दिन 5000 जमा कर, रोज 1000 रुपया खाना करना, बीजो फू बोलनो, पानी पावनो, हिनोन के ना आप करा। और पुण्य ने खोर तो लारले दरवाजे हूँ बाहर काढे होटल है। तो महाराज कहे, इनमें आज एड़ो काम क्यों करो? मेदी तप क्यों करो? इतो जोर था, इनो चारण जोर को पड़े नहीं, भक्ति करो, आवा केवली, तो थारे पार हो जाओगे। तो कहो, करे जग सौ एका हुआ इंद्र राजा, अरे बचे नर देही जिका किण काजा। 100 यज्ञ करे जने एक इंद्र पद पावे। पर इंद्र हुयो कई हुयो, 15 बार इंद्र हुयोड़ो, 14 बार इंद्र हुयोड़ो, पाछो मकड़े जूण आगो। केवण रो मतलब, जत है, सत है, तप है, योग है, क्रिया है, सब है, पण है आते रे वास्ते परचो देवणी छे। हाँ, सिद्ध साधक ने मुनि जना पड़ियोड़ा पिंडता, के नौ बिनो खाली रहेगा, सिद्ध उठता ने गिरता। इतना तो नहीं रहेगा। जीव समझ लेगे। हाँ, बात साची है, जीव समझ में पड़े। बे कई ये पांच तत्व है, तत्व खोजी है। जब ये पत्थर में हो को आगे जा निकल जा ना जा। मरा रे कोई नहीं। पाछा उन एरिया में नहीं आवे। जो जल समझ लेवे, जल में। मारे को अग्नि समझ लेवे, अग्नि में जले अपन दी के मिनख बड़े, बली को लिख बंद। अरे घणी है। तो हमारा यार सिद्ध है, थोड़े दिन पाछा। अने अबार केवल भक्ति, घर बार बैठे कोई टाबर छोड़ना नहीं, कोई घर छोड़ना नहीं, राम राम करना। एक हाथ बोलनो पड़े, ओ था, एक नेम देनो पड़े। हाथ बोलनो पड़े। हाथ बोलनो पड़े। मने कूड़ बोल गया। हाँ, तो गया। कहानी का, ओ करनो पड़े। महाराज कहे, सिर जावे तो जावण दे, पण झूठ न बोले कोई। कहे ब्रह्म विधाता रचे जीव सोई, मिनखा तन मांगे कहो अर्थ मोई। यानी महाराज कहे कि फल पद वे ब्रह्मा विष्णु महादेव जी मोटो कोई है ही नी दुनिया में। जिके बाद हाथ जोड़े के बाद मने नरदेह दो। चाहे थे बोलो, जप तप के नी जाओ, स्वर्ग में जाओ। हाँ, स्वर्ग रा मालिक है, जिके बाद हाथ जोड़े बैठ बैठा। के मने नरतन दो, के नरतन में कई करो, केवल भक्ति करो। केवल भक्ति, आ ओ रियो भरतखंड, अन ओ रियो स्वर्ग नरदेह, अन आ री आ केवल भक्ति। हमें बोलो, ए घोड़ा ने बांधो, जीतो तो हारे, जीतो जीत गए, तो जची होगा। अके संत बोलिया, सुनो शिष्य बाणी, करूं न्याव ऐसो जैसे दूध को दूध पानी। महाराज के मैं थारे एक न्याय करने बताऊं, दूध रो दूध और पानी रो पानी। इणरो मतलब यो है कि दूध ने पानी रो ज्ञान तीन चार है। कोई की ज्ञान नहीं, दूध पानी ज्ञान यो है कि दूध है तो दूध है, जो पानी में लोटो पड़नो तो दूध पानी ने आपरे भाव बेचा दे। कई करे? आपरे भाव दे। तो चेलो तो है पानी, अन गुरु है दूध। जणे एक दिन आन कह्यो के थे ने पानी थारे भाव की बताओ कि भाई ओ मामे और मिलियो, तन मन मिलगो मारे, एक में घुगो। तो जी, और चेले ने कह्यो, थारे क्यों जोर आयो रे? तो गपड़ देनी हो पानी ने दूध रे भाव बिको। चेलो के काम पड़ी ठा पड़ी। हेठे बाद बालियो दूध उकाले, उन पानी आगे उगो। के मैं रहूं गुरु मैं बण दूं कोनी पछे देख लागी। हैं? अरे भजन में संत। हमारे पिपाड़ सत्संग संदर ही थे, कम कम तो होता है यार, उठे जतन रा। अन होई थे पिपाड़ होता। एक आदमी लो बूट पर मो पड़ियो। लाल कोई कोई जगह कितनी लोट पड़ी है, दो दिन है, यहाँ हर तक करी। कहता इतना आदमी बात देखो, एन, हम दुनिया क्यों बोले? बे your गुरु ने बे your चेला। हम कहीं बे देख भी your घर में रीत ही वेला। फिर बदे हमने फोन करियो कि आड़ी बात है, मैं आगे देखो कहीं हो, पर गुरु माता जल्दी शब्द तो ही दियो अपने। अपन मार्ग में ही ले, गुरु संत अपन माँ है, अपन संत बाप थोड़ी है। संत अपन माँ के माँ कहीं करियो, पर ज्ञान पैदा करियो। संत कहीं करियो? ज्ञान पैदा करियो। संत अपन माँ है। है ना? और राम जी केवल ज्ञान है, वो बाप है। तो देख ले, इतना मिनख ने एड़ा रे जीव तो ठा पड़ गो। जणे उन्होंने कोई उठी कोनी, पिपाड़ गाँव तो देख बोला, कितना आदमी थे उठे। सब जातन जमना आदमी आदमी, तो कितनी दूर मार चल कोई कहीं को थे। उठ, क्या पसंद गाँव में आवड़ा रे, पत भली बोली, कोई उठी नहीं, कहीं नहीं। अच्छा, उठे दो आदमी जा पर भूख जेल बाहर लेने गया। ए मोक्ष है। अने शांति भोळा कह दियो कि विने जोधपुर भळाड़ा ने उन पिपाड़ भळे नी, जोर भळे पिपाड़। कहीं नी बोला, आड़ो, आड़ो ने तोलिया कोनी, बिन तोल ले लिया। क्यों रे भाई? कबीरदास जी का चेलो हो तो नागौरी खान। कबीरदास के बाप जी, आप चलो क्यों ले नागो? कबीरदास का दूध पिया तो क्या हुआ, अर धेन हमारे पास, के नीरू में पूरा प्रेम रा न मैं दूं हूँ दिन रात। कबीरदास के ज्ञान हूँ नागो कहीं को, और मैं क्यों मार को नहीं कहीं नावे। मैं बन नागो 400 करोड़ आज तो लप लप करो। 10 दिन भूत काढो, काम करो, 400 खूट तो ये लो, 400 हाथ दियो कौन में। खाली वो फोन चार्ज कर दियो। चाहे 2 दिन गाना बजावे। आ केवल भक्ति में नेम है, गुरु चेला नहीं है, केवल भक्ति में भेंट पूजा नहीं है, केवल भक्ति में थाने पक्को रहना पड़ी, भगवान आसरो लेवणो पड़ी। नहीं लेवाला थाने फोड़ो पड़ी। देखो लिखियो, के अबे संत बोलिया, सुनो शिष्य बाणी, करूं न्याव ऐसो, दूध रो दूध, पानी रो पानी। तो गुरु चेला एड़ा होना चाहिए, जो दुख पड़े गुरु रे, तो चेले ने आगे बढ़ना चाहिए। हाँ, नहीं, गुरु एड़ा होना चाहिए, चेले ने आप रे भाव बेगा होना चाहिए। क्या करे शुभ सारा पद्मी देव पावे, हुए पुण्य पूरा वासु काल डावे। महाराज के दान पुण्य यज्ञ जप तप है, ये पुण्य नहीं है तो उबारो। और पुण्य नहीं घूरते ही काल थाने जफीड़ा बोला दी। के भोगे पुण्य पहली ने भुगते पाप पीछे, हर्षो पशु पक्षी के मानव तन अंके अंशे। महाराज के एक बात है, कोई भी जीव है के जात धर्माज नेम है, जात कहीं अभी कितने कर्मी हो भले, पहले जात के बेचारे घंटो 2 घंटा शुभ कर्म है, तो पहले भोग ले। क्या पता इतो जाए जिते कद बारी आई। जने जात शुभ कर्म भोगो, पर पुण्य ने भुगता दे, पर नरक तो अपना भाई। पर इमी जाणकार वे। जाणकार वे तो ज्ञान है, गुरु रो ज्ञान है, क्या हुया करे कि नारद जी रे 84 लिख दी थी कृष्ण भगवान। जो देवर कन गया तो 1 मिनट मिटो दी, मिटो दी। तो जो एक आदमी जो जिंदगी भर चोरी करी, जेब कटी, एक मिंदर बण्यो महादेव जी, मिंदर बण्यो महादेव, मिंदर में गयो परो, गयो तो हैंग दिन जेब काटी, के मिनख देख ना खपे के। जण उन बक आ जाती, उन बक उठी आ, लारे बक आ जाती। लावो आयो नवे मिंदर में कहीं जेब हाली कटे, क्यों हैंग तो थाके। बार करिया, मिंदर बिक रिया, हैंग बिक रिया, वो जान मिंदर में बैठो। शिव जी रे परिवार है, पार्वती नौंदियो बीचे चूने हो के सत। પછી बस चूनो हलो घालियो तो सत फाट गई। हमेशा मारते हैं, उन्हीं जो करिया करे, चौंतरी होन बीजोन, के मूर्ति ऊभी करे के लीलो आगे। रात रे 5 बजे वा फाट गई। शिवलिंग रे बिचू और पार्वती बिचू तेड़ हाल गई। वो गया मां तो बिना गजब बनायो। अने आपां देव ने की हाँ कोई ना, आपां पूछ बेलियो ना है नहीं। अने चूनो खाओ तो बड़ो दर्द हो। जो वो चूनो उनके ने, वो के भाई, इतो आपणे एक तेड़ भी मीट दोगे। वो बड़ो चूनो का आदमी तेड़ में ढूको तो कोई कह नहीं करे, हाथ की नहीं है। हाँ तो ठीक है, यो। ओ यो करी तो घंटे भरी हो यो। उन दिन कहीं कमी छोरी, जब भरी जी पाई, उन्होंने खुशी हुई हो। बे ये क्या? के मन महादेव दियो। अने छोरी ये क्या मन राम दियो। आ घसी घसी दियो न। थोड़े दिन पापी आदमी आगे कदी भुगते नहीं। सब है लगभग होना के, बीमार पड़ना के, दुख देखना के, साफ दिलाल थी भुगते। साफ दिलाल क्यों भुगते है? आई बात ने बताऊं। क्या पका मत कदी कर्म करिए, कोई थोड़ा करी भुगतो के। साफ दिलाल यूं भुगते, कमीज धोड़ो वागे। धोड़ कमीज मतलब एक बींद पड़े थी, पर धोनी पड़े। तो आपां साफ दिलाल ने थोड़ो पाप लागती, भगवान के हड़के उतार बळ काढे। हाँ, जिका टेंटर मिस्त्री है के यार वो है के खोतरो कपड़ो वो के धोवी कोनी तो। तो हमें इन पर ही कोनी। हाँ, तने पापी ने मरा छेड़े नहीं। पापी की काम करो। मरा जन उन्हें सीधो बेल जाए। कि थार पग के जमन रो काम कोनी में। तो जने कहे कि वो मरियो, आ मरतो ही गयो खट। धर्मराज के आओ भाई आओ, कि थार तो वकील करने काम कोनी। क्योंकि मुकदमो हुयो मारे छोरा, एक छोरी ने मारी, जब वो आठ मुकदमो हैंग लगा, वकील के अभी थारे कोई वकील हिंदुस्तान बनी कोनी, उम्र कैद होगी। क्या वे सीधा करना चाहिए कि पढ़ पर हैंग कर ले, पढ़ लिखो तो उम्र जेल होगी। तो जो ये धर्मराज क्या भाई थारे तो मैं काम करनो क्या बुंद काम नहीं पड़े, एक हवा घंटो लिखड़ो है। जे हवा घंटो हुक भोगणो तो भोग ले। जन वो क्या के पाछे कद मारण, कद आवन, कद ना पर मारे फल हुक भोगा दो। हवा घंटो कहीं बना बाप जी। हवा घंटो तो इंद्र बन सके, विष्णु बन सके, ब्रह्मा बन सके। हवा घंटो तो कहीं बन जा। तने वो क्या बार होचियो, अपर नहीं मारवान पहले काल घणा पड़ता। जो हाथ काल पड़ी, इंद्र हाथ काल घाल उड़ा। वो क्या विद्युत की कोनी, हवा घंटो देवे जन मारे बाप तिरो। तो वो कहियो कर मने इंद्र बना दो। बेटा गुंडा वे गए, चोर वे गए, यार, ए बड़ा भक्ति थोड़ा की क्या मैं दिमाग तो ही और जिका जिका गुंडा आज के संत बनिया। जयमल दास जी ने पीपो धाड़वी, यार चला दादा जी रो। के जन क्या के गंगा तो उल्टी बहे, पिछम उगे भाण, पीपो चोरी हम नहीं करे, गुरु दादू री होण। जगह यार तगड़ा चोर है जिकी संत है। तो भगवान क्या कि सालो हवा घंटो इंद्र बना दो के। हाँ, भगत धर्मराज हाथ दूतन बैला के ध्यान राख जो आज बेईमान घणो है। और पहली बार गद छोड़े लगो नहीं। अरे जे हवा घंटो बतो बरको तो। हाँ। चोर वे नी। हाँ। वो हट होया कर, क्यों? क्योंकि कितो ठोके तो हाथ नहीं बोले। बोले ठोके जाओ। तनी बस। आज 500 रुपए लिखे हुए राम जी मारे, तो कितने ठोका बोले वो छोड़े नहीं। वो छोड़े कोई नहीं। क्यों नहीं? पकड़। उन पकड़ मजबूत है। हाँ। जने वाक्य परा, वो क्या ये धर्मराज क्या लबा हाथ दूत में लबा, ठीक है, हाथ रहने चाहिए। उन्हें बड़ो काम बड़ा है। हाथ तो बो मारे, आगे बो। भाग्यो जात गया इंद्र भगवान, इंद्र भगवान के रहा कि भाई मने हवा घंटो राज लिखियो मारे पोनो लियो। इंद्र के हवा घंटो तो है, राज तो है, पण मारे हथकाल लिखियोड़ी है मारवाड़ में। जब वे मत भोंग देगे। वो गए, मैं बस बल बाहू न मने। हाँ तो नहीं तो। जब इंद्र दे गया, बता दियो इंद्र का, हथकाल मत भोंग दे, की कहते भली। खट, फिर इंद्र के मैं फल बाहू कोनी। कि क्यों? कि मारा टाइम खराब है के। भाई, 1 मिनट मारे खटका लगो के। अब मालो यो ऐसी आती, मारे कहीं ऊंधी हवा आवे, दूसरा कहीं ठंडी हवा, चलावणी को आवे मने। वो के मारे आनी उल्टी हो जा कोई। वो बात क्या बताओ? जे इंद्र कहे, भाई, मारे 16 मेघवाळ है, जे एक मेघवाळ परे धरती फार नी झेले। हाँ, दो और कियो तो बस दूजो न छोड़े। वो के 16 और ही हो तो, के 16 और ही हो तो 1 घंटे में धरती में पाणी पाणी हो जा। वो ही गो, के हमें उतरो हेठा। खप बैठो। दाद के अब जाम मेघवाळ का खाल काट दो, लकड़ी तो दिमपुरी तो। हैं, जमी तोड़ पड़नो है। तो क्या मैं देखो दुनिया के जीव ने, जंतु ने, लोग ने, तेरा मरता। और हवा घंटा में जाके 2 घंटा बनी। और राम जी नेम मार दी था, 2 घंटा दिया तो परती डुबो देतो। वो तो हवा घंटा होगा ढिगला। अरे इंद्र ऊभो होगो। इंद्र 2-3 मिनट पहले ऊभो होगो। कह रहा, मारो करे कई है। इंद्र उतर से के हमें कटी को, वो के मारा में लेवणी कोनी। गयो धर्मराज के, धर्मराज के और लो सा। क्या मतलब है? के वारे भगवान, वारे भगवान, कालो माथो भोंग्यो, वारे भगवान, हजारों दुनिया खरिया। जो है उन खाता मंड गया। हमें के तो शुरू राज कर, पतालो कर, अमर लोक कर, कठे जाओ साहब। तो दिन देखो, आयो है, देखो, देखो, हो, पापी होते, हो, करड़ो, और पकड़। तो दिन देखो लो, कह तो एन मुर्दे री कदर वे, के है ना करे री वे। बिचलो कहीं कदर को है। तो भक्ति करो बिरा, थोड़ी खेड़ा रो। अने एक थे नवो मती थे, कितनी गलती करो, अडवाट में के बात हांगो था। थे मियो कन जात रहो, थारे के बड़े हांग नहीं है। हमें ये बात कहना कहूँ, मैं टाइम कोनी। हमारे एक बाई I तो भजन करिया, भजन करिया, बागे और सा, कहीं हो बेटा। जने जीव आए वो रोयो, बेटो हो गया मानते, रोआ दे जी, इसे पर हो गया, मौका में रो। के बेटा रोड़ा नहीं संतो, एन बूझ दे, कहीं करे मारा थे। 20,000 दे दे, मियो ने, मैंने बोतल में गला, गला रहा, मैं बूढ़ी बोतल के। बाहर काढो। ए लुगाई के थारे, के थारे के तू मियो आयो के, मियो दे क्या लुगाई ठीक है, वो खपी तो के, तन फोन को दियो नी। फोन, तू फोन कौन खायो है? वो जात रो मियो, वो फोन बना दे, को कि मैं उर्दू मंत्र लिखूं, लुगाई ने पा दियो। अरे कोई कारण हो, दिन वो नवा, भाई, गीत कोनी, भाई, बाकी जी, मैं धणी ने आज ही बाकी मैं रोटी को दूं के। अरे हागी देख ला, आज हम दो जने प्रेम बैठा। तो भजन को ये बच्चों ने करिया। यार मैं देख, बतन नहीं कहा, हमारा सता है। अपना बोतल खोदी, वास्तव बोतल निकली पर। बाद में कहूँ मिली। तो आज ने अपन राम जी नाम में ओ पावर दे, ए नवी छोरी, वा कड़े करनी करी। और ए तुरंत आई, बंदी के 3 घंटा में देख लो। ना आज देख ले, हमारा सर बैठ भी पाड़ हमारा। है, बंदी कितना दिन मतलब पता ही नहीं पता। क्या तीन जीव है, दो जीव है, फोन। आड़ी पर भक्ति। इन भक्ति, भक्ति में पराक्रम है। अपन कोई पाप लागे ना, अपन कोई भूतकाल में पाप लागे, पुण्य निकम हो जाए, थे संत बनी गयो। थे कहो राम जी री ज्ञान है, सत्य ज्ञान है, इन्हें बाहर लावणो है। पर कहीं बाहर नहीं आवे, कोई दुख नहीं है। अन भाई देख लो, एक बात है, दाता रहो, अन एक हाथ बोलो, जबान फड़ेला। जबान हाथ बोलो, जबान फड़ी, अन हाथ ही मोड़ जी ज्ञान चलेला। ये आज मान तो ही मगता हो गया, मगता हूँ राम जी को आज मिले, इनको ज्ञान मिले। सतगुरु रामदेव महाराज ने धन्य हो, धन्य हो। जन के दाता सतगुरु कीजिए, जिनसे लीजिए ज्ञान, मगता से क्या लीजिए, शीश में मांगे दान। ये तुम्हारा दिगाड़ी भक्ति है, इन भक्ति नहीं करो, जब राम नाम करो, बिल्कुल दो बार आओ, तीजी बार नहीं हुआ तो मन का कि भाई मारे भजन हुआ कोनी, है? कहो रावली भक्ति रा दाता गुण कहीं सुधरे नी चेला। क्या तो निज मन दियो नी, अन क्या शब्द नी झेला। फर्क है भाई। हाँ, रावली भक्ति रा दाता गुण कहीं सुधरिया नी लोहा। कह तो पार सही नी, अन कह रहा क्या बिचे। आ ललबल भक्ति नी, सुखराम महाराज पर कई ठोड़ लिखो। क्या बेटा ललबल भक्ति नी है, ललबल भक्ति नी, भक्ति तो शुरू री है। हाँ। जन कहो, क्या बलि काल ऐसो ब्रह्मा इंद्र धूजे, अरे बिना पद पहुता परले काल सूझे। महाराज के अपर गुरु है कि उन पद में पुगड़ो, सहज महाराज लिखो कि भाई जी संगत में एक संत पुगड़ो भाई, तो हैंगो ने पुगो दे। अने एक ही पुगड़ नहीं है, हैंग अनपढ़ी स्कूल है, तो पढ़ी कट, एक नहीं पढ़ी थे। हाँ, बे अनपढ़ी तगड़ो है, ठोके घणी, नख बढ़ा ले, कुर्ते री कॉलर बीजी रेडी करे, टाइम टेबल बुला ली, लेकिन पढ़ाई कटू। तो कहो, जब देव जाणो भरत खंड जावां, करां भक्ति केवल परम पद पावां। मिले मिनखा देही, आवे साध शरणो। मिनखा देही मिल जाला, भरतखंड मिल जाला, पर साध पुरुष साध रो शरणो मिले बिना भक्ति नहीं है। रटे राम रसना, कटे कर्म सारा, धोवे सास उसासो, लगे भव पारा। तो धवे, मतलब धवणी के तला तक जियो महाराज के आई धवणे राम सास उसासो चलो रे। के लिखमत महाराज के हागी ज बाणी है। लेकिन खामीड़ा लाल भरियो बोल मारा भाई तार सड़ कुएं रे में एक बर्फन पारा काढो। बर्फन की है? बर्फन पारा काढो देखो बेलाल। तो आप को सास मल हाँ लो जो थारे सब जाग दी। के सुणो संत वाणी, गेह पंथ सूधा, हृदय जोत जागे, मिटे अंध धुंधा। हृदय में जोत जाग दी के मां सोन वे गए, जणा अंधारो मिट जी थारे। तजे आन दूजा, करे संत सेवा, भजे देव आत्म, लखे भगत भेवा। हमें ते बाटा बाटा भजन करो और राम करो और आन देवों की पूजा करो बेटा। क्या हमारे कुल देवी है ने, हमारे बाप जी है ने, हमारे बडेरा बाप जी है ने, कहीं नहीं है। कुल देवी तो संसार बिन एक ही पारब्रह्म पिता। हाँ, कुल देवी बिनो, आद भवानी झेलो, सोम शक्ति झेलो, सोम शक्ति साक्षात आत्मा। आ है कुल देवी, आ आई जिन मो शरीर बिनियो ना निकली उन दिन बगीड़ बोल दी। तजे आन दूजा, करे संत सेवा, भजे देव आत्म, लखे भगत भेवा। आत्म में परमात्मा ने आगत लखे नहीं कोई। के भरम कर्म सूं बंधिया न मुक्त काई सूं होय। सब दुनिया भरम न कर्म बंध गया। गुरु धर्म हैंग है, गुरु धर्म। महाराज के ये तो कर्म है, ये कर्म ज्ञान है, नहीं ब्रह्म ज्ञान है। महाराज के कर्म ज्ञान तो हैंग धारे, पण ब्रह्म ज्ञान धारे, पण मुक्ति को है। सुण बाणी शिष चेतिया न सीवण लागा सूर, राम नाम लिव लागी न सुणजो अनद तूर। के नाम हुणते ही चेती, तो हैंग नी चेतेला। कुण चेतेला? जिनी विषय आ गया, मौको आगो जिकी चेती। कागले रे माळे में इंडा वे, कोयल रे वे, दो ही कागले रे वे। मोटा वे ने कोयल आपरी पीहू, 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 कोयल तो उन पीहू ने याद करे। पर कोयल तो बोली है पीहू, पीहू। अने वा बिरणी लाई उड़ गई कि तू मार पीहू रो नाम क्यों लियो? के पपैया पीहू री बाणी मत बोल। ने पीहू, पीहू करे तो कोयल बच्ची ज उड़ेला। कागला उड़ी बैठा हो गया, वो ये ठाई में पीहू को है। तो संसार में दो तरह रा है, शुभ अशुभ है, कर्मी धर्मी दो तरह जीव है। कई बात की देखो, भूल गो के सुख ने दुख। हाँ, हम एक आ बात होना थे, आपका दुख वे थे नाराज हो, सुख वे राजी हो गए। कितना भोली दुनिया है। सुख दुख रो है जोड़ो, सुख और दुख रो जोड़ो है, दो जने है। हम तो एक जने बुलाओ ने एक जने नहीं बुलाओ, तो हमें की पड़ी। थे विष्णु भगवान बोलो को लक्ष्मी री पूजा करो। जन विष्णु भगवान के रिपु तो विष्णु भगवान है। थे लक्ष्मी री पूजा करो, रिपु तो आवे कोनी थारे कने। लक्ष्मी राजी बोले, रिपु आवे तो पाणी दे दियो। रिपु आवे तो विष्णु भगवान ने पाणी दे दियो, पानो ली। जन क्या, वाह विष्णु, वाह विष्णु, थारे माथे कारोबार, तू है जीवन आधार, वाह कलधार। रिपे नाम है कलधार, वाह कलधार, वाह कलधार, थारे माथे कारोबार, तू है जीवन आधार, तू ही है सारो सार। कहीं संसार में अगर रिपो नहीं है, अगर गृहस्थी कने रिपो नहीं है, तो गृहस्थी एक टक्कर है। हर बात सुन लो, अगर संत कने रिपया है, तो वो संत एक टक्कर है। संत कने सहीजे शब्द, अने गृहस्थी कने सहीजे नगद। और ज्ञान है भाई, हम तो क्यों लेवणो है? हाँ, थारे तो बीमारी लागोड़ी, गृहस्थी में लागोड़ी, मैं तो संतों ने यही बीमारी लागोड़ी, पाए पाए भूख लागोड़ी, तार क्यों करो? उगाड़े बोले, उगाड़ो दान कहीं करी उठे, खूंटी कौन कौन तो? के सुण संत वाणी, गेह पंथ सूधा, हृदय जोत जागी, तो मिटे अंध धुंधा। के तजे आन दूजा, करे संत सेवा, भजे देव आत्म, लखे भगति भेवा। के आत्म में परमात्मा ने आगत लखे न कोई। अरे भरम कर्म सूं बंधिया, अरे योरी मुक्ति कां से होय? सुण बाणी शिष तेजिया न सीवण लागा सूर। के राम नाम लिव लागी न सुणजो अनद तूर। के सरवण भवन सुहावणा, अर लागे सुणिया सरवण बाजा। मन हो हरख बधाई कीनी, धिन सतगुरु महाराजा। महाराज के, ए बाजा हुणो, बारे ढोलक पेटी बजावे ने जिंजार के जन यार, आनंद आवे, कोनो आनंद आवे यो। आ बात नी, फिर भी आवे यो ने। कई रोवणी हरू जावे। पण तरीका दो है। एक आदमी हा जो कई करियो, रह के हा जो जगन दियोड़ा हा कोनी, कई करियो, यार के एवड़ में बकरियों ने बीमारी आ गई, ओंटो घोंट के मरे बकरियों कूक नवा। जब आ बीमारी होगी ने, एवड़ 1 दिन, 2 दिन, 4 दिन मरणो हारू को दिन क्या भाई संगत कराओ। संगत करा दे गांव में हाथ ने कहा भाई मारे गांव में आवणो है। जन मारे थोड़ा दो राम जी नाम फली कहता दो राम रूलो करो, राम रूलो करो। तो संगत करने के कहा आ जाओ। पे हाथ आगा, हाथ करा रहा ने रह गयो धीणो घणियो जी में जोरदार बैठे हैंगरा तो भजन करे देख हमारे पाया की हाउल दे। तो हैंगरा तो लुगाई बैठ रही। क्या भाई महाराज ज्ञान जो हुणो सरत हैंग हो गया, एवढू का अब डोकरी बैठी रही पक्की। डोकरी बैठी यूं रही। क्या भाई संगत में महाराज आवे, हनुमान जी आवे, राम जी आवे, भगत आवे, कणे आवे? आ बैठी बैठी देख रही, देख हैंग रात डोकरी बैठी, महाराज आई को, राम जी आई को। डोकरी हमारे बार हुई बैठे परबत झारू करी। क्या लक्ष्मण भैया मीठा लागे शिवरी रा बोल, ये भागो भाड़ियो। अरे, राग लागे लारे होण पड़े, लारे होए राग वही मैं कोई नहीं, तनको होण पड़े। क्या डोकरी ने एकदम डोकरी रोई जोर। डोकरी के घोना मर गया तो गिर बैठी। ए हाथ और सोरा बाप रा नहीं हो रही, बीमारी होगी। घोना कूके नहीं हूँ तो मुंडे के। हाँ, वादे के वा बीमारी होगी घोना ने। घोना वाली बीमारी है रे बड़की। अरे डोकरी कूकी जोर। कूकी की भजन बंद करिया क्या हुयो कहीं। के मासन बड़ा कूट को। हैं के तो बड़ा का बुद्ध उठी को, नहीं के तो उठ को। बुद्ध खरी। क्या होना मतलब? कोई हरे क्या भरोसे नहीं रहना बुद्ध नो। के मासा रोया क्यों? क्या बेटा रो गई थे वाह कर दो। अंते जाओ परा, मैं इतनी संग मार गणी। क्या आई बीमारी मारे पास मोटोड़ो कोने नहीं। पर नैन क्यों नहीं? अने आ बीमारी थारो होगी क्या? तो आप रे राम जी री भक्ति में राम राम थे करो नहीं, आ बीमारी हुई तो रहंगा रे। जगदा हटाओ रे राम, हम है राम राम बाबा करो तो बोले करो, मत करो, प्रेम करो, जो ओट हले मती। ओ महाराज, आखिर जाओ कट बन बताओ। थे कितनी भुगतो रो दी मरनो पड़ी। वो आदमी ने कोई कहीं सुविधा दिखा। पे रो ना करे, करे, ओई माए, ओई माए, मैं कहा, जोर थाकी ज पड़े। हाकी खड़े, ओई राम, ओई राम, यूं कटारो कर दो। भाई, ओई माए, ओई माए करे, जो ओई राम राम करो, हाकी ज बात है। तो इन्हों कही, वे के, मैं कहा, लालच भूत हन मारी जात, पर थे भूत नहीं हो। ओ पको भाई। हाँ। हाँ। आता उन बस भै कोनी भाई। पछे दो हांग मत करो, वैसे क्या हाची बात को। देखो, हाची बात को डॉक्टर इलाज करे, हाची बात गुरु करे, मार्ग में हो तो बौड़ो। हाँ, तो गयो तो कहीं गयो, आंख कारी करी। जब डॉक्टर साहब कहे, भाई, आ आंख तो सही है, और आ आंख थार कर दी। जब वो दे के फ्री में करे के। जब कहा, भाई, क्यों दिखे? एन में गयो, मेरी कूड़ बोल का बन के, इनो को दिखे नहीं। उन्हें कारी कर दी, उन्हें कारी कर दी, उन दो को। अब मैंने कहा, बाप जी, कहियो कि बाप जी, कूड़ बोलियो, करनो तो इन्हें। मैं देख के फ्री में करे, कहते, इन्हें करा दो। क्या पति ने धापे करी? भाई, आ करने की बदे की हुई कोनी नहीं करी। पर आ नहीं होती। और बुला दी हाथड़ी। तो आपारी कूड़ बोले नहीं, जब डॉक्टर इलाज नहीं, कूड़ बोले तो मम्मी इलाज नहीं बना। थाने हाची बात क्या भाई, मारा आ दुख है, आ पीड़ है। यो। हाथ बोले ना आदमी री जीत वेला। तो कहो के